খুলি না দেখাবো এটা তো এনে আপনি আনকে এক্সাম্পল দিয়া আছে ইটু ওপেনিং সেরমনি দিন দেহে আপনি আনকে ভাল বা দেখাবলে আছে আর তাহান জি হানি বি তো তাহান লাকি বারু ইটু কিবারে ইনারে করি দে ইটু হানতে না ইটু হানি কিবা করি না তাহান ইনা উলাই নি গিয়ে ইটু হানতে করে তো হওয়া দিন দে Guys, check this out. This is honey. Na, I need to khai na jawle se. Are honey from the aise to khawo lagbo na. Over yummy ho bola. Hi guys, welcome to my channel once again, guys. आ गया है एक जगह में आप लोग को दिखाना चाहता है आज मीवा विलेज का नीचे आया है एंड गाइस धूप बहुत तेज है आज तो सान बिशी हीट से आई भी अपने दिखाओ फर्स्ट बोर्ड एक बार दिखा दी गाइस चेक दिस आउट मीवा हनी विलेज ना इतु तो तहला खोतार वाली की ना से आरो प्रोजेक्ट इतना नीचे जाओ अपने अनके दिखाओ ले ट्राई करियो ওকে গাইস আরো একটা দেখাও লে যে আপনি আনকে অপরে লই যাই না যাও কাম হই গাইস চেক দিস আউট বহুত আচ্ছা সে বানা কে রাখা ইসকো পুরা ব্যাম্বু সে বাহ ভাই আইছি রে ভাল না পুরা ব্যাম্বু হে ইয়ার बहुत अच्छा से बना के रखा है भाई आ गया है यहाँ ऊपर एंड गाइस आज यहाँ पे काम करने वाला लोग आके अभी तो वो लोग खाना खा रहा है और काम भी कर रहा था बट अभी खाना खा रहा है अभी वो लोग का लंच टाइम है हो जाओ तो अभी नीचे जाके दिखाने की कोशिश करेगा और यहाँ से व्यू पूरा चेक करो व्यू कितना मस्त आ रहा है ना यहाँ से बहुत ही अच्छा आ रहा है बिशी सुंदर रही है ऐसे व्यू नीचे लाइट वन जगह सभी यहाँ नीचे करो गाइस चेक दिस आउट ये पूरा बेम्बू है बेम्बू पर है बनाई सीटी पूरा सभी ऊपर तक খালি উপরে তক্তা দিয়াই আছে নালে তো পুরা নট বোল্ট দি না টাইট করেছে গুজাল নাই নাকি গুজাল দিয়া নাই গুজাল নহয় এটু হান্দে তো বাহ ভাই বহুত আচ্ছা সে বানায় এই চিজ কো ওকে গাইস ভি লা গড উইতেছে মানে ভি স্টোরেজ কব না তো এটু অল দেখাওলে ট্রাই করব আমি আনকে হ্যাঁ কাম गाइस चेक दिस आउट हियर इट हॉल दिखे ना छिंदा जी हंदो ये देवा बेरावा भीतरे जाए ना दिखाई देवी तो बाहर वाई दिखाई ऐसे 1 2 3 नीचे दिवे ऐसे नीचे दे दुकान एंड आई भी भीतरे अंदर जाएगा अंदर का दिखा देगा आपको अंदर इतना बाहर दिखाई ना इतुखान इतु बॉक्स बॉक्स तो इतुखान ऐसे तो তাতে এন্টার করবো তাহান আর ইয়েতে আহি না তাহা লাকি বাতো বানাবো সো এটু খুলি না দেখাবো এটা তো এনে আপনি আনকে এক্সাম্পল দিয়াই আছে এটু ওপেনিং সেরমনি দিন দেহে আপনি আনকে ভাল বা দেখাবলে আছে আর তাহান
वी हनी वी तो तहान ला की बारु इट की बारे इन्हा दे कुरी दे इट हंदे ना इट हनी की बारु ना तहान इन्हा उलाई नी के इट हंदे कुरे तो हुआ दिन दे दिखाओ इट तो आज तो नहीं दिखाओ चलो नीचे जाओ तहान मेन स्टॉल को तो लगा बोले सिद्धान दिखाओ ले चाहिए वो एंड गाइस मेन होटल तो ये तो कुरुबो कैसे तहान आरो की बात हुई शिकले तो स्टॉल तो नीचे ते लगा बोले से किसी तो अब जान के नीचे जाए ना दिखाओ इस क्या नहीं ना स्टॉल तो इतने लगा बोले से ते नीचे ते ना इतु जगह बनाई ना से पीछे ते तहन ओपनिंग सेरेमनी दिन दे इतु हनी की बिकावले से ना तो इतने नीचे ते लगा बोले से आई भी नीचे जाए ना सबो बोले से तहन पूरा सामान खान ये ते बिकावले से हनी खान की बाकी भी खान खाल हुआ सामान खान सब ये ते पाए जाओ ना ये ते लगा बोले से कल बार स्टार्ट करूँ वो कैसे तहन इतु स्टॉल কিবা করলে হলি বা আজি তো আই না মাটি হান কিবা কিবি হান অলপ লেভেলিং কৰি আছে তাহান আজি কাম কৰি আছে না তো কালি ৰা তাহান ইয়াতে ষ্টল লগাবলে লা কিবা হান বনাব কৈ আছে জাগা দুটি আছে ভিউ চেক কৰিবি ইটো আছে ছোট জাগা এটা ভালে জাগা বেছি সুন্দৰ জাগা এটা দে তাহান ইটো প্ৰগ্ৰাম অৰ্গেনাইজ কৰিবলে আছে ভাল আছে খুশি পাইছে বহুত আচ্ছা হে আৰু জি জি কো ইয়ে জাগা নাই মালুম হে ও বতা দেগা হাম লোকেশন লোকেশন দে দেগা आप आ सकता है दिसंबर डेट टू में यहाँ पे ओपन होगा। अच्छा गाइस कौन इस ना अमियान अजी अमियान के दिखा वाले ट्राई करे से इतु जगह तो एक तरह तहान हनी वी ला फार्म दे दिसंबर टू दे प्रोग्राम तो ऑर्गेनाइज करी ना से दिसंबर टू दे ओपनिंग सेरेमनी होगा ये ते तो ये नीचे दे स्टॉल थकी हो माने सामान खान की बाकी भी बिकाओ इतु हनी खान ना इतु खान पाए जाओ और खाल हुआ सामान खान পাই যাব হোটেল খান ভি থাকিব হোটেল তো ওপরে থাকিব আর টুরিস্ট কারণে ইটি জায়গা কিবা করে আছে টুরিস্ট খান বাহার বাহার হা খাত না আইব এতে ডাঙর ডাঙর মানন ভি আইব বেশি মানু আইব সো আমি হান ভি আইব আর আজি আপনি কি তো কি কাম করে আছে কিনা কাম খান করে আছে তখন অল্প দেখাবলে ট্রাই করে আছে সো বেশি কিবা তো নয় ইনি জায়গা মানু না জেন না থাকিব তো না তো ইটু রাইট জায়গা দেখাবলে ট্রাই করে আছে সো আপনি হান সব আইবি আর ওই বই না লাগে गाइस अब जानके दिखाओ हनी भी किना ओला आसे तखन ओला शुरू होई जैसे अलप लेट होई जमन आबी नीचे रे दिखाई दे हो जाओ मई जाओ भाई किना ओला आसे ए चेक दिस आउट गाइस तो ओलाई गेले ओलाई दिजे आरो इते ट्रांसफर करबो गाजे इटु ओला दे अलप कोई दिन एकटा दिटा कथा अरे दो माटी टिटोरे अंडरग्राउंड ला ইদু অলাই গলে বক্স দে ইদু মডার্ন বক্স দে হালি বলে আছে আমি আচ্ছা আচ্ছা ও ইনি অলাই গনি না মান দে আচ্ছা ঠিক আছে আর প্রোগ্রাম টু ডেট টু তে আছে না এক্সাক্ট ইদু প্রোগ্রাম টু এক্সাক্ট টাইম ও প্রোগ্রাম টু না জানি আমি রইতে তবে আচ্ছা আচ্ছা ও ঠিক আছে চলো খুশি পাইছে ও আরো বল তো কামুরিলে হইছে উলাই আছে ভিডিও কামুরিব না নাই কথাটো এইটো যে দাদা দেউতাইও সেফটি লগাই না যে মহান একো লাগা নাই একো নহব না হয় আৰু এইটো কামৰ লেবি কোনো হয়তো না তিতিনা মাৰি লেবি হ'ব কা আচ্ছা আচ্ছা এইটো এইটো কামৰ লে না তিতি না লাগে না আচ্ছা আচ্ছা কি আছে হানি হয় অলপেই থাকিছে না আচ্ছা আচ্ছা হব হব একো নহয় থাকিবি থাকিবি হৈ যাওঁ হৈ যাওঁ থেংক ইউ খালি আমি চাবলৈ আহাই আছে ডিচেম্বৰতে ওলাও না আচ্ছা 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 ঠিক আছে থেংক ইউ গাইস ইটো আমি এনকে খাবলে দিয়েছে দেখান বা আ থ্যাংক ইউ ইটো মুজনকে খাবলে দিয়েছে আমি ট্রাই করিব থ্যাংক ইউ সো মাচ গাইস চেক দিস আউট
बहुत ही यमी होगा, टेस्ट होगा गाइस। थैंक यू आरो आमियान डेट टू दे आइबो होय सामने से ले लो गाइस। चेक दिस आउट, दिस इज हनी ना आई ना तो खाई ना चावल से। अरे हनी फ्राम दे आई तो खाव लगे ना, ओवर यम्मी हो बोला। सो यम्मी गाइस, सो यम्मी, बहुत टेस्टी है भाई। अच्छा ओके गाइस, आज अमनियन गे अमाहान हॉर्नबिल टाइम दे किबा दिखाउले आसे तो इटु कारणे पेपर क्रेसे मानान मीमा विलेज खान बा इटु ऑर्गेनाइज करुले से प्रोग्राम एकटा हनी वी फ्राम ना यारे एकटा प्रोग्राम लबले से दान इवेंट एकटा थाकिले से ठीक डिसेंबर डेट टू दे इटु ओपन होबले से ओपनिंग सेरेमनी আৰু আপনি আনকে দেখাবলৈ আছে হলিবি আজি কাম কৰালা কি না কি কি কৰি আছে এইটোলা পি পি আৰ কি কৰি আছে আপনি আনকে দেখাবলৈ ট্ৰাই কৰিব। চ' আই বি ষ্টেপ টু টু আছে ওপৰতে মানুহান কাম কৰি আছে তাহাৰ লগতে লগ পাই না কথা ক'বলৈ ট্ৰাই কৰিব। আৰু যি তাহান কুতো পালি আছে কি না কি না পালি আছে কলেতো ইৰে সামনেৰে ফাটৰ দিকে আছে না তাতে ছেণ্ডা এটা আছে अपोटे दिखाओ आई भी किधर है भाई वालस ना वालस को ले अच्छा किधर है एंड गाइस आई वी दिखाओ अपने अंगे कामरू बना नाइस हवो इधे सभी चंदा दे इतना वी खानू लावो वी खानू लावो दे चंदा दे सभी चेक दिस आउट गाइस भाई इसका अंदर रखा है और भी दिखा वाला ये भी ऐसे दिखे ना उलाए ऐसे तखान इटू के किन का पीछे ते अनस्टॉल करे ना जने इटू खुली ना उलाई नहीं की मुलाय सब ते तो इतने और सब देखा ट्राई कर तहान की काम कर मानु खान इन खान जाए चावल कथा ट्राई करो भाई ओके गाइस ताते नीचे तो माइक यूज कर ना नीचे पर आही जैसे आमी खान तो अपने के लोकेशन कब कारण इटू सीधा इफाले जाए जाबो छकाबा मा আৰু আমি হান এইফালে কহিমাৰ পৰা আহিব না এইটো মীমা ৰাস্তা আছে তো এইটো আছে বৰ্ড মীমা হানি ভিলেজ এইটোতো তাখালা কথাৰ পৰা লিখিছে নাজানে তো এইটোতো প্ৰজেক্ট সব মানুহ জানিব তো ইয়াতে নিচে যাব না ইমানেই আছে চিধা যাই যালে চাকাবা মই যাব এইটো আছে আজি লগা ভিডিঅ' আপোনালোকে দেখাবলৈ সব মানুহ আহিবে हॉर्नबिल टाइम देना यू बार यूनिक हम से हॉर्नबिल फेस्टिवल तो ये अपने अलग देखा जानकारी दीबले कारण आज अहा चलो और खत्म हुआ दिन एक लगे महान सब सो भिडियो इमान आज आज लगा अपने भिडियो खुशी पा खान लाइक कर दिवी और शेयर कर दिवी और चेनेल नतुन अहा खान सब्सक्राइब कर दिवी फेसबुक से सहा खान फलो कर दिवी सब कि कह सो कीप वाचिंग गाइस बाय बाय।